जोहार, मैं सुशील लकड़ा रौन मन का स्वागत कर रौन मन का चैनल जोहार अंडमान में। बीते हफ्ता में कालापहाड़ बुले के लेकिन जा रहे हैं, तो रौन मन सोचत हो कि कालापहाड़ कहाँ है काहे के, तो इ वीडियो के देख लेबा। इकर में कालापहाड़ का मैं डिटेल वीडियो बनाऊँ। तो वहाँ जब गेलो तो मोर के भेंट होला कि बुजुर्ग आदमी से, जेकर नाम है के दयाधान खेस, जो झारखंड सिमडेगा से है कमाए के लगी। तो अंडमान में किसन आला किसन रहला उकर बारे में वो अपन बता है। मैं लाइव इंटरव्यू तो नहीं करो, काले कि हमार आदमी मन से लाइव इंटरव्यू करल से मन गुठिया के नहीं पारन। इतना अच्छा से गुठिया, लेकिन इंटरव्यू करल से मन भुला जान। वही लगन मैं कैमरा के दूसरा ठिन मड़ा दिलो और माइक के कॉलर में लगा देतो। बहुत अच्छा से गुठियालक बतालक मुके। उकर स्टोरी में मुके बहुत एक इंटरेस्टिंग पॉइंट लगे, जो उकर लाइफ का टर्निंग पॉइंट रहा कि बहुत जन कमालक, लेकिन वो लास्ट में वो 3 किलो चाउर लेके और एक ठो दाव लेके अपन जर्नी शुरू करला और हुआ से वो अपन सफ़र के कामयाब बनालक और हियाँ कमालक, बहुत कुछ करलक, छुआ पुता मन के अच्छा से पढ़ालक लिखालक। आज कोई नौकरी में भी आहे, खेत डाँड़ भी आहे, बना है, जितना भी आहे उकर से पारलक, जितना सवंग रहला वो सब कई रहे। और संगे संगे एक ठुक मैं काला पहाड़ में कैसे जर्नी करें, कैसे सफ़र करें, एक ठुक गाड़ी में जाए उकर में मैं क्लिपिंग गई तो ओके भी देख लेबा। मोर वीडियो कटी लंबा हो जाए, काले कि कोनो भी स्टोरी शॉर्ट में नहीं बने। तो और मन सुना है नूडल्स 2 मिनट में मिल जाए, लेकिन कभी नहीं बने। कभी ट्राई करके देखा तो 2 मिनट में कोनो नहीं हो। तो उसने ही कोनो जाने के लगिन के लिए डिटेल में जाने पड़े, तो वह के वीडियो के मन के डिटेल में जाने के तो वीडियो के पूरा देखे के पड़ी। तो चला ये वीडियो के शुरू करो। वो टाइम तमिल मन के बंगाली मन के भी मोर भिड़कात रही वो टाइम में। हाँ। हाँ। हम लोग का तरह में, हम लोग का तरह कम से कम 15 फीट 20 फीट का ऊंचा में जाके मचान बांध के 2 बल्ली के अंदर में खड़ा होके काट के देखो पेड़, तब मालूम होएगा कहाँ थे बात करता। हिम्मत करके पूरा आप लोग लुंगी पहन के आएगा सारे लोग, हम लोग का पीछे पीछे में जंगल उजाड़ने के लिए काम हम लोग का है। तो वो है तो हाथी हाथी के टट्टी देख के मन के पेशाब निकल जाएगी। हाँ। वो जमाना में पेड़ गिरी होने से भी ऑटो का हमें नहीं समझ पाए, वो लिखे टाइम रहे और आदमी का जनसंख्या भी कमती रही नहीं से टाइम। और ये एक दिन तो ये 12 टन एरिया में रही, मतलब टी प्लांटेशन फिर काम शुरू हो गया। कितना 71 में, 71 में कुर्गी साहब मन ऑफिसर मन ज़्यादा कुर्गी रहे। कुर्गी कहाँ से कहाँ? कुर्गी कुर्गी एक ठो जाति है कहीं। कहाँ का? उमन तमिल मद्रासी ही देश से आवे गिनाइन, वही कंट्री के रही। ये मोर ख्याल से इवन कुर्गी गिनात रहे कहाँ से इवन ज़्यादा ये का नाम केरल के बगल में का डिस्ट्रिक्ट पड़ेला? कर्नाटक नहीं, वो आसपास कर कुछ होई। उमन कुर्गी अलग टाइप के, लेकिन तमिल के हिसाब में बात करें ना हुई। वो मन ज़्यादा रहे ऑफिसर अंडमान में, पूरा स्टिक रहे, पूरा स्टिक रहे। वो सुबह 8 बजे के लगते मन यूट्यूब हेल्पर रही, घर में उनके खाना वाना बनाए के रही, भंडारी रही। एक ठो पानी ढोए वाला एक ठो रही, पानी वाला अलग से, भंडारी अलग से, फिर ओकर साथ में जंगल झाड़ घूमे के लिए एक ठो हेल्पर रहे। वो थैला में नाश्ता पानी बाइक में साइज के ओकर पीछे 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 पीछे। वो मन 8 बज गए तो डंडा उंडा पकड़ में और सीधा जूता मोजा पहन के इधर जंगल। ओ है टी प्लांटेशन काटे शुरू किए कि जंगल के कटुआत हैं। तो शुरू में तो इसने झाड़ी बूटी कचरा मन के काट के ओकर बीच में कचरा मन के दबाए के लिए छोटा छोटा पेड़ के सुपारी मन लेके साइज साइज कर पेड़ मन के पहले गिराना। ओकर बाद में भारी पेड़ के जैसे पड़ाक होला, भारी पेड़ होला, वो सब मन के बाद में गिरात रही। तो पड़ाक मन तो भारी भारी रही, मतलब 1500 गोलई, 400 गोलई, ऐसे ऐसे इधर से उधर आदमी के देखे नहीं मिली, इसलिए के पेड़ मन रही। हाँ, बड़का मन वो मन के गिरे पड़त रहे लास्ट में। वो बाबू मुख्य भंडारी के हिसाब में मोर एक टीचर रहे, प्राइमरी स्कूल के टीचर रहे, मोर चाचा ससुर लगत रहे, किंकेल कर रहे। तो वो मोके वो टाइम में मैं तो मुखलिस रहा नहीं, बैचलर रहा वो टाइम, मोर साथ में रहा। तो कि मैं या तो स्कूल पियून में घुसा देबो या तो फॉरेस्ट में घुसा देबो, वैसा में तो मास्टर से साथ में मैं रहत रहूँ। ये मास्टर वो बाबू से दोस्ती लगा दिलक, मतलब फॉरेस्ट के बाबू से। वो थोड़े के काया टाइप के रहे, बाकी कुर्गी साहब मन रहे बहुत प्यारा रहे, धमकी लगा पाए लेबर के भयंकर, लेकिन प्यार भी कर पाए वहाँ। तो ये तो वो लेकिन नहीं, ये कलम से लाइक के देखत रहे। हाँ, ये उल्टा टाइप कर रहे। तो मास्टर जाए के कर से दोस्ती लगा दिलक। फिर कहते ठीक है, मेरे पास में वो लड़का है, उसको आपके पास में भेज देगा भंडारी के लिए। वो तो ऐसी तो रहता है, वो फील्ड में जाने से ना उसको पेड़ काटने के लायक भी नहीं है। और अभी मेलन से आके उसको उतना तरीका मालूम नहीं। ये नहीं कि हमारे तो मेलन में भी तो हर किसी में हट्टा कट्ठा काम करत रही, हमके सब मालूम है काम करे। तो वही समय भंडारी में चुप से बात कर दी है। तो दूसरा दिन तो रोल कॉल में गेली पार्क में, सुबह 5 बजे रोल कॉल होना और 5:30 बजे कर अंदर निकल जाना जंगल फील्ड में, 7 बजे बराबर टाइम में काम पकड़ना और 2 बजे बराबर टाइम में घड़ी कर कांटा इधर ना उधर नहीं, बराबर टाइम में छुट्टी। संचालक से टाइम के रूल। कौन सा साल में आए रहे? मैं 70 में, हाँ 70 हो, 70। कहाँ में आए? मैं विश्व आनंद में, विश्व आनंद जहाँ जहाँ। कितना दिन? 4 दिन। हाँ, का 4 दिन लग रहा। रेल के भाड़ा रहे से टाइम 40 रुपया। हाँ, कलकत्ता में आए के पैसा तो मैं लाइन में तो ऋण पैसा करके मैं आवा तो कहाँ कहाँ से खोज खुजा के दे रहे हैं ऋण पैसा करके 200 लेके। तो कलकत्ता में रुक गई 15 दिन लेके, 15 दिन रुक गई। तो आप तो जहाज के टिकट भी ना भेटाए हमरे के ये कंपनी के सिस्टम में लाइन के आवत रहे। तो मैं तो पूरे थी उम्र नहीं रहे, 15 उम्र भी नहीं पहुँच रही ठीक से वो टाइम आवत हो। तो वो मेन लाइन बटे परिस्थिति मन माए भी बाप मर गलक असली। तो वही समय मैं इन्हें देश में कमाए ठीक नहीं, संग में परदेश चल जाऊँ मैं, टापू राज में पूरा कमाई होल कहें वहाँ चल जाऊँ कही। मैं बड़ बड़े मन से संग लग गलो, वो मन फैमिली वाला मन है कहे, बाल बच्चा वाला मन है कहे, वो मन तो खेत मन बांधा करके आवत हैं। तो मैं तो चोरी छिपी भाई के आवत हो। तो एक तो बड़ी मार है उनके कहलो, तो कहाँ कहाँ से पैसा जुगाड़ कर दिलक। तो आली कलकत्ता में तो 15 दिन हमरे के रुकाई गलक। शिप के टिकट भी नहीं भेटाथे। आ जे हमरे के लाइन के आवत रहे वो गुरु, वो हुआ से रांची से ओद कुनकुरी, कुनकुरी से हमरे के ये हियाँ तक कलकत्ता तक हमरे के पहुँचा दिलक रेल में। रेल चढ़े के हियाँ तक पहुँचा दिलक। फिर कलकत्ता लाइन के वो छोड़ के भाग गेलक वापस। मन का एजेंट मन लेके? एजेंट, एजेंट लेके रहे। मतलब आदमी भेज के पैसा कमा बहुत पैसा कमाते रहे। वो मन के कांटेक्ट रहे लागल हियाँ अंडमान में, तो होने से फोन करके बताए के वो वापस चल गए। अब हमरे के तो 15 दिन लग गए वो जगह। अब खाए के लिए पैसा मन भी खत्म हो जाते। फिर मैं और घुर गेलो घर। घर घुर के फिर और थोड़ा मोड़ा मांग के लान लो। फिर मोर साथ में उड़ीसा के एक ठो लड़का रहे, ओकर तो मोरो से ज़्यादा गरीब का, वो तो पैसा भी, ओकर तो पैसा नहीं भेटालक। ओके मैं पालते पालते कलकत्ता तक, ये पोर्ट ब्लेयर तक पहुँचे हूँ। पोर्ट ब्लेयर में कहाँ होता? पोर्ट ब्लेयर में लकड़ी कर जाती रहे उ टाइम तो। कहाँ में? ये चाटाम में। टाटा में होता? हाइडो में, हाइडो में उतरली, हाइडो में उतरली। हाइडो कर एखन चाटाम कर चट्टी बनी नहीं, भूसी जट्टी, ओकर एक कोना साइड में लकड़ी कर जट्टी रही। हाँ हाँ वो तो ऐसने टिकरी भंग भंग रहे। अलग टिकरी चटाम तो जहाज वहाँ से घूम के घुसत रहे वहीठन वो कोना में, एखन जे बनाए दे हैं परमानेंट, वही जगह में 1.5 मीटर के चौड़ा लकड़ी के जट्टी रहे, सीढ़ी आदमी आवा डस्टबिन बनाए। हाँ, आवक जाए के लिए, आदमी आवक जाए के लिए। ये है कि एखन कर हाड़ी जट्टी कर वीडियो। वहीं उतर गेली। हाँ, तो सामान के हमर थैला मन के बोई के लकड़ी में ही ठेक डराती हुई तो कांपत है जट्टी भी ऐसे, वहाँ से पानी में टच करके ही ने ऊपरे से बहुत दूर तक वे सीढ़ी सीढ़ी बना के ले गए। इसमें 1 मीटर 1.5 मीटर चौड़ा लकड़ी कर खाली। वहाँ से कहाँ आना? वहाँ से सीधा हो हाइड्रो कर टिकरी। वहाँ उतरली, हाँ, बिजन में। ये है कि हाइडो बिजन, हाइडो में है। जो भी पुरखा मन अंडमान में कमा काला है, उमन यही बिजन में पहले आए के हियाँ रुकत रहे, फिर हियाँ से जहाँ भी जाके वहाँ जात रहे। हाँ, बिजन में वहाँ उतरली। वहाँ उतर के आई के दे फादर मन के बंगला हियाँ रहे प्रेमनगर। वहाँ फादर मन के बंगला के नीचे एक ठो डेरा घर लेके एक ठो छोटे बड़का घर बनाए रहे, वहाँ एक रहत रही। वहाँ डेरा कर ली। फिर वहाँ से कौन ठेकेदार मन, कौन कॉन्टेक्ट वाला मन आदमी ढूंढे के जमाए वही जगह वो हमरे के रहे। फिर वो के ही मेरा पास चलो, इतना आदमी हमको जरूरत है, हम इतना देगा, उतना देगा। हाँ, मेरे नया नया में चल जाओ, कमाप कमाप 8 दिन 15 दिन, पैसा एक ठिकान नहीं। महीना दिन पार हो जाई, 6 महीना पार हो जाई, पैसा का ठिकान नहीं। फिर छोड़ दे, फिर दूसरा जगह चल जाओ। इसने होते होते, भटकते भटकते फिर लास्ट में वो एक ठो ठेकेदार है, वही प्रेमनगर के रहे, आली मोहम्मद करके एक रहे, मुस्लिम रहे। वो मेरिंग एखन हिने से उतरे के लिए मेरिंग जट्टी के नेव वही शुरू करलक। एखन जे जट्टी बनलक नहीं, जितना मेरिंग के जहाज के ई मन बना है, ड्राइडक मन बना है, वो सब मन कोनो नहीं रहे। ई बस स्टैंड सब तो कीचड़ रहे, वो खाली कुछ झोड़ निकला रहे वो सब। फिर शुरुआत नेव बन है कहाँ से? यहाँ से प्रेमनगर से एक ठो शॉर्टकट रास्ता उतरेल, ओहो एक ठो शुरुआत ओहे रोड है के वो जट्टी जे मेरिंग के बने के शुरुआत। ओके कीचड़ में हमरे हे मन काम करी थी। ई है के बस स्टैंड, एखनकर बस स्टैंड जिसन बताला की कादो कीचड़ अलग, तो आज के डेट में ऐसे दिसेला ई बस स्टैंड। ये है के मैरिन जट्टी कर गेट। ठेका दे देते रहे। और 1 मीटर चौड़ा और 22 मीटर लंबा, 1 फीट गड्ढा करके जाना, वो जट्टी के अगल बगल मिट्टी के काट के बीच में फेंकना, रोड लेके जाई। कर बाद में लास्ट में उन्हें कीचड़ पहुँची खन, उन्हें जट्टी के नेव बनाए के लगे बनात रही। फिर हुआ ठीक से लेन देन नहीं करत थे खन हमरे, वहाँ से भी छोड़ दिली। छोड़ दिली। फिर मेरिंग के जो पावर हाउस आहे, वो तो छोटे बड़का रहे, वो टाइम में छोटे बड़का घर रहे, इसने जनरेटर लेके बैठे रहे। वहाँ से मोके चे बाराटान के एक ठो प्रधान करत रहे, मतलब सेटलर बन के प्रधान रिफो जी पहले बैठा चुक रहे हमार आवे के पहले। हाँ, रिफो जी पहले बैठा चुक रहे। मोर ससुर मन भी जो है रिफो जी के हिसाब में तो बैठाई। कहाँ? हमारी बुढ़िया मन के, हाँ। बाराटान में कहाँ? कटाखाड़ी, कटाखाड़ी। वो तो वहाँ के प्रधान पतरस के पतरस सुरिन, पतरस सुरिन नाम रहे प्रधान के। वो अलग अलग और हमरे के भेंट करलक। फिर कहला, मुके कहला, "अरे, तो ये तो हमरे सन के रहे की एक काम कर, का ठिका ठिकी में काम करबे, चल मैं भी पीडब्ल्यू के कांटेक्ट ले हूँ, ठिका के हिसाब कांटेक्ट ले हूँ, चल हुआ ते जवाबदारी के काम करबे।" वो ओरल कच्छा से ले करके जरवा क्रिक वो रोड काट के पार करना, खड़ा जंगल के। खड़ा जंगल रहे वो टाइम में। ओरल कच्छा से खाली ओरल कच्छा ठन थोड़े सन जगह रहे, कीचड़ भी भर भर करत रहे, बड़े बड़े बोल्डर के बिछाई दे रहे हैं, ओकर ऊपर में आदमी आवत जात रही, रोड कर खाली नकल रहे। अरे, प्रधान कर बात सुन के मैं भी चल गेलो। ये तो वो कांटेक्ट तो ले चुके पहले। काम स्टार्ट नहीं गई रही। फिर मोके लेके गेला खीने से, पीडब्ल्यू ऑफिस से फातू, गैंती, कुल्हाड़ी, पूरा सामान निकलाए के सब सामान के साथ में मोके लेके जाए। फिर हुआ 12 टान में जाए के लेबर ढूंढलक, कम से कम 30 की 35 लेबर बिठा लें। अब तो काम शुरू कर दिलक, काम शुरू कर दिलक। अब तो जिम्मा दे दिलक मोके, रोज सुबह जाना 6 बजे, रोड के अगल बगल सबके मट्टी काट के देना, चौका के हिसाब। 6 रुपया चौका। एक एक फीट गड्ढा और 6 फीट लंबा, 6 फीट चौड़ा, चार कोन। ओकर दाम रहे 6 रुपया। तो एक एक जन, ये पहाड़ी जमीन है के नया जगह, एक एक जन दो चौका, तीन चौका तक रेडी कर देते रहे। हाँ, पूरा पैसा जमा हो गया। अब ये प्रधान तो नया नया कॉन्टेक्ट लेके, ओकर तो बैंक बैलेंस मन नखे लगल। उ टाइम महंगाई के जमाना भी, सस्ता रहे। चाउर तो 1.5 रुपया किलो। ये मीठा तेल मन 3 रुपया, 4 रुपया, कड़ुआ तेल 8 रुपया किलो, ऐसन रहे वो टाइम के दाम। और 15 रुपया कैसा भी हमारे खर्चा कर लिए, महीना भर के सामान फुल आई जात रहे। वो बिंदास वो टाइम के गुजारा चलत रहे। वैसने करते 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 3 महीना फुल पार हो गए। अब काम तो पूरा चलत है। ओरल कच्छा, वो थाना कैंची जगह से काट के, रोड जंगल के काट के पार करके जरवा क्रिक बस्ती पहुंचा दिली, पार कर दिली। प्रधान के पैसा सेक्शन हो भी नहीं करते, पास बिल पास नहीं होते, लेबर बन के पेमेंट नहीं करते। अब तो मौके गिरियात हैं सब। हाँ, तो म्यूनसिपल में। हाँ, मौके गिरियात हैं। मैं अब का करूँ? अब कोई तो फैमिली वाला मेलेन से भी लेके आ है, मेलेन वाला मन बगरा है, कोई ही कर लोकल बना है। फिर तो प्रधान के मैं कहलो देख तो मोके फंसाए दिले, मोके तो डेली लेबर मन से गाली सुने के पड़त है और तय तो मजा से आईस, तय तो बाहरे बाहरे बोलत ही और उमन कर साथ में मैं डेली कर डेली मैं गाली सुन के काम करे के पड़त है। तो इकर बारे तो जल्दी पेमेंट नहीं करबे तो मोके मुश्किल है, मैं भी नहीं रुकबू कहला। फिर रुक रुक ये महीना 15 तारीख, वो महीना 15 तारीख, ऐसे नहीं करते करते 3 महीना पार हो गया। भागे के लागत है सब अपन अपन बिस्तर धर के, कौन डिगलीपुर, कौन माया बंदर बटे, कौन हिने पोर्ट ब्लेयर बटे, चिती छान भाग गए। फिर वही टाइम पीडब्ल्यू में कोई कोई जगह में नौकरी में अथी 6-6 महीना के, कौन फॉरेस्ट में ऐसे पूरा लेकर रहे 6 महीना पूरा, आधा आधा वो सब में भाग भाग गए। फिर लास्ट में तो सब भागत है तो मैं ही ने फंस जात हूँ। फिर मैं भी कहलो सीधा प्रधान के कि मैं रह के नहीं पारबो, तो तो मोके फंसा दिले, तो अपन आदमी के कि मोके पूरा धोखा दे दिले, मोके सिर्फ तोर तनख्वाह तलब मोके कोनो नहीं मांगल, ईमानदार से मोके 3 किलो चावल दे दे और एक ठो दाव दे। 3 किलो चावल खा लो, 3 किलो चावल मोके नाइप के देले उनके घर के, और एक ठो सीधा दाव दिले। ओके धर के मैं सीधा चल गए फॉरेस्ट में, रेंज ऑफिस नाम लिखा के ले गेलो। अब हुआ तो अब आपका तो उम्र भी नहीं हुआ, आपका उम्र भी नहीं हुआ, आप क्या करोगे कहा था। फैमिली वाला मन, उमन तो फैमिली वाला मन है कहीं, कौन कौन तो हट्टा कट्ठा है, कौन आधा उम्र कर हो जा है, उमन के ले गए। ठीक है फलाना तारीख से तुम लोग आ जाओ, तुम लोग का काम शुरू करेगा। अब मोके तो अनफिट कर दिलाई, तुम तो लायक नहीं है, तुमको लेके क्या करेगा, तुम फॉरेस्ट का भैंसा चराएगा कहा था। पूरा बवाल हो गया। फिर तो क्या फॉरेस्ट का भैंसा चराएगा कहा था। फिर पूरा मैं रिक्वेस्ट कर रहा था बड़ बाबू के, बाबू देखिए हम परदेश से, परदेसी है, हम लाइन से आया, मेरा घर में गरीबी हालत से हम घर छोड़ के आया है, अभी मेरा संग में ये लोग के साथ में हम देश से इधर आया, ये लोग को ले लेगा, फिर हम अकेला इधर में कहाँ रहेगा, किसका पास जाएगा, मेरा जान परिचय कोई नहीं। फिर उस तरह होने से हम क्या करेगा, ये दिशन कहा हम क्या करेगा। फिर लास्ट में ऑफिस से मैं बाहर निकल गया हूँ, फिर अफसोस में हूँ। फिर मोर साथ में उमन आहे, वो फैमिली वाला मन, उमन जाके फिर रिक्वेस्ट करते हैं बाबू के, कहाँ जाएगा, इसका कोई नहीं है, हम लोग छोड़ देगा तो ये एकदम बेघर हो जाएगा, इसका कोई जान पहचान नहीं है। फिर और मुझे गुस्सा से बुला रहा, इधर बुलाओ खाना, गेलो ऊपर नीचे देखा तो क्या पढ़ा लिखा है कहा, वो टाइम पढ़ा लिखा कहा से बिल्कुल लेके नहीं हो जाता रहे, ये लीडर गिरी करवाए, यूनियन गिरी करवाए कह के सिखावाए लेबर के कह के, नहीं पढ़ा है सर कहा था, हम विश्वास नहीं करता, नहीं मानेगा, तुम पढ़ा है, तुम बाद में देखो लीडर गिरी नहीं करना, ये है वो है, नहीं करेगा सर, हम पढ़ा ही नहीं है, हम बिल्कुल सच बोलता है, पढ़ा ही नहीं। इसने बोल बैल के कैसा भी लिखला, फिर ठीक है जाओ ये लोग का साथ में सीधा रफ्टस क्रीक, रफ्टस क्रीक जाओ, सामान वामान ले लो और सीधा लोको लाइन पकड़ो, जरवा क्रीक निकलो, जरवा क्रीक से लोको लाइन ट्राम लाइन से कन बोंगा टानत रहे, रफ्टस क्रीक गिरात रहे लोकड़ा चांद से, ट्रेन लाइन पकड़ो सीधा लाइन लाइन सीधा पकड़ के डेरा पहुंच जाएगा, लाइन आप लोग को रफ्टा क्रीक का डेरा पहुंचा देगा काम। फिर उसने कर ली और अलकच्चा से सामान वामान लेके पैदल चल ली, फिर जरवा क्रीक में निकल ली, लोकल लाइन मिलत, वहाँ पूछ ली रफ्टा क्रीक कौन बटिया है, फिर वहाँ बता लें, फिर लोकल लाइन के धैर्य के सीधा जाते जाते फिर डेरा पहुँच गई रफ्टस क्रीक। वहाँ पहुँच के फिर जे पेपर बनाए के दे रहे वहाँ कर बाबू के लेके दिखा ली। ठीक है, तुम लोग खाए कहाँ? फिर ठीक है, कल से ड्यूटी में आ जाओ, 5 बजे, सुबह 5 बजे पार्क में आ जाओ और 7 बजे जंगल चले जाना फील्ड में, कल से काम शुरू करेगा। ओहे गेली सुबह रोल कॉल में। फिर हमरे के सीधा ओहे टी प्लांटेशन के काम शुरू कर लें। तो कचरा काटे के लिए, हरा बूटी का का लटर पटर कचरा कुटा काटे के लिए अब भेज दिलें। टी प्लांटेशन कहाँ से का रहे? ई सागवान, भराठान एरिया में जो सागवान गाइड है नी, वो वाला, ओके बर्मा देश से मंगाए के, बर्मा देश से चारा मंगाए के, हियाँ नर्सरी बनाए के, ओके चारा उगाए के वहाँ गाड़े के लागल है अंडमान में। मतलब ये अंडमान के क्लाइमेट में अच्छा पेड़ बनी, हमरे के फायदा हुई कि डिपार्टमेंट मतलब लेके आलक चारा हुआ से। अच्छा, सागवान के। सागवान के। तो लेके आलक तो एखन तो धोखा हो गया थी। वो तो सिराबट से मैर मैर के जामा उतर जाते। सिराबट से। सिराबट से गर्मी बढ़ गया। गर्मी बढ़ गई। कौन पोला हो जाते, कौन मर जाते, कौन का होते। तो ओकर में डिपार्टमेंट के पूरा मार खाई गए। लेकिन वही सागवान प्लाट में काम करते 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 हमरे के 6 महीना पूरा ले लेबै। ओकर बाद में सर्विस काटे के लिए एक दिन बैठा। फिर दूसरा दिन से ले लेबै। हाँ, वैसे नहीं करते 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 फिर बड़ा मुश्किल से 18 साल हो गए वैसे नहीं करते करते। 18 साल? हाँ। 12 टन में? भराठान एरिया ही में। 18 साल तो हो कहाँ गया। रहत रहे घर? घर तो है, काम करत रही यार, बिजन रहे बाहरे। अच्छा। हाँ। डिपार्टमेंट दे रहे? डिपार्टमेंट बना के दे रहे, वहीं रहत रही सब राउड कचुड़। मेस में चार जन, पांच जन मिल के मेस में मतलब पकाए के खात रही। फिर हुए जोन ये का का वो वही धोबी बलिया था। अब वह मास्टरगढ़ प्राइमरी स्कूल पढ़ाते रहे नहीं। महानंद तिग्गा करके नाम रहे। वो किनकेल के रहे, किनकेर करेगुड़ा के रहे मास्टर। तो मोर काका ससुर लगत रहे मिलन के। वो बाबू से बात कर दे चुप से। फील्ड में जात रहो तो मोको भंडारी पर घुसे के लिए बाबू से बात कर दिए। आप दूसरा दिन रोल कॉल गेले तो बाबू कहते, फलना इधर आओ। फिर गेलो, जाओ, तुमको घर में काम है, तुम घर जाओ, तुमको जंगल जाने की जरूरत नहीं। जंगल में का गाछ काटे? गाछ काटे के लिए, कचरा काटना, गाछ गिराना। बड़का बड़का रहे? हाँ, ये जैसे निखन पड़ाक पेड़ मन रही, इन्हें से देख बेल होने नहीं दिसी, वो लेके लेके हो कहाँ से काटे, आरी से? नहीं, कुल्हाड़ी से। काटत रहे। कुल्हाड़ी से, हाँ, कुल्हाड़ी से काटत रही। अरे, वो खड़ा होल से ऐसन नहीं पूछी से लेकिन लेकिन के गिरा। वो वो टाइम के नजर भी और वो टाइम के बदन भी मजा लागत रहे। कुल्हाड़ी भी हम आदमी के बराबर हाइट रही। हैंडल तब तो उतना भारी पेड़ में कुल्हाड़ी के रहे, सिरा के धैर के काटवे होने से बीच के पहुंचेगी। हाँ, उतना और लेके लंबा। काटत रही। ये भी लंबा रहे, हैंडल रहना। उसन रहे ये भी बोला। मजा लागत रहे। मचान बांध दे इतना रोज दिन, नरियल के गभा उतना ऊंचा लेके मचान बांध दे। दुए ठो बलि रही, बलि हिलते रही और इन्हें तक काटवे, एकदम बढ़िया लागत रहे। मचान बन के? हाँ। निखान तो मचान पेड़े बन के। काटे, निखान तो मचान नहीं बने। एखन कर वंगा काटन से मन के तो देखन रूम साम। वो पीपक मन के तनी के पंखा रेल से मन के मचान बनाए देखन। वो ऊंचा थोड़ी मचान बने। और एखन तो इतने ऊंचे लिखे बने। दो तीन पीढ़ी काट दिले तो जंगल एखन तो दोबारा तैयार होते, वो पेड़ मन के काटत हैं। तो पहले तो ओरिजिनल पेड़ मन रहे। भारी भारी। भारी भारी रहे। भारी भारी रहे वो टाइम एकदम के तो काटे। पोठाल पोठाल रहे। वो टाइम कर जंगल में कोई इंसान नहीं बसत रहे, नहीं नहीं घुसत रहे उस समय के। जंगल तो वो काटत ही तो ये भंडारी बटे मोके। कहाँ तो करो बगीचा में। बगीचा में माली बारी के काम करवाते। फूल मन का। फूल मन का मन, पानी पटाना, लोबिया गाड़ना, भिंडी गाड़ना, वो सब काम करवाते। सुबह से ठंग ठंग में लाग रहना बगीचा में काम करे के तो बड़ा बस के लिए जाते मुझे तो। धूप में। कमाए को लादे के वही तो। का होता। हाँ। जंगल में तो छाया मिली। अब जंगल में तो संग में मजा लागत रहे। मजा लागत रहे। बात करना और छाया में काम करना। आप तो ये बड़ा बवाल हो गया। और इतवार संडे में भी सब मन छुट्टी करके कहाँ कहाँ चल जब। हाँ। मैं हुआ ओकर घर में काम करे। हाँ, घर तो कहीं भाग नहीं बने। बाकी नहीं। हाँ। फिर हुआ से भी मैं बहाना कर लो, तो बाबू, हमको इधर अच्छा नहीं लगता, हम नहीं करेगा। वो गुस्सा हो गया। वही कुर्गी रहे। हाँ। जैत कर धोबी रहे, लेकिन बलियाफा धोबी कहत रहे, कुर्गी रहे। वो काया टाइप के रहे भयंकर। वही जन कहत हो, गुस्सा हुई उन्हें से पेन चला के देखत रहे हो। हाँ, बाकी कुर्गी साहब मन सब अच्छा अच्छा रहत रहे। इमन कहाँ गेल एखन? एको झन तो ना। कुर्गी मन, कुर्गी मन कर खानदाने खत्म हो गए। ही अंडमान में? अंडमान में घुर गेलै। रहे, लेकिन सब रिटायरमेंट हो गए पहले कर। और उमन का करने, वो लालची में कहनी, तमिल हो दे, मलयालम हो दे, मद्रासी हो दे, ई मन एक पैसा के दो पैसा कहाँ लाभ मिली से के देखें। ई मन यहाँ से पैसा अंडमान से थोड़े मोड़े जुगाड़ करके पेरिसिया भागे के शुरू कर देने। पेरिसिया चल जात रहे यहाँ के पासपोर्ट निकले के। कौन तो रेंजर के छोड़ के भाई है, कौन तो डीएफओ बन के छोड़ के भाई है, बोले के कही रहे उन्हें ज़्यादा पैसा कही के। तो ओकर बाद में जे बच रहे से मन तो रिटायरमेंट है के, मतलब एखन उ मन के खानदाने खत्म हो गए। बाकी एखन लोकल ऑफिसर मन फिर हैं। आहे। एखन तो बाबू भैया बनत है से तो ई आज कल के छोकरा लोकल मन है कहीं एखन जमा। कोनो के नहीं जाने। ओहे मन कर छुआ पुता हो मैं गिना चुना, लेकिन उमन सब लोकल बन गए एखन। अंडमान के हिसाब। अच्छा, अंडमान उहे मन का छुआ मन जो लोकल कहे उहे मन। हो, तो वह मन के एखन कुछ कहल से हम लोग तो इधर का लोकल है। ऐसे बात करवाएं। हम लोग तो इधर का लोकल है, हम लोग को कौन क्या करेगा? हम लोग को माँ बाबा लोग तो पहले से इधर बैठा है। तो हमरे भी वैसे तो कहे पारती, लेकिन हमरे के डायरेक्शन अगुआ मन हमरे आवाज उठा तो आगे बढ़े खड़ा हो के लिए कोई न कहीं वैसा अब जन हो जाए। हो आगे बढ़े खड़ा हो के लिए कोई न कहीं। बीच बीच में ये का कहें, आगापीत कुजूर और कौन कौन तो रहे बीच में, तो ऐसे भी आवाज़ उठा देते रहे हैं, जैसे बंगाली के संख्या भर गेलक, तमिल के संख्या भर गेलक, मुस्लिम भाई मन के संख्या भर गेलक। उ टाइम में हमरे के तनिकन तुच्छ करके नियर आवाज़ सुनात रहे। रांची बुद्ध आवाज़ सुनात रहे। तो एखन हियाँ कर हमरे कर लोकल बच्चा मन छुआ पुता मन बढ़ गए, पढ़ लिख के एखन तनिकन जगह जगह में पहुँच जात हैं। उ टाइम में एखन उ बात के थोड़े एखन दब गए, नहीं तो पहले पूरा जोर कहत रहे मन। हाँ, हर बात में ठुकरात रहे। हाँ, तुच्छ करत रहे मतलब। तो वो हिसाब में तो वही बलियाफा धोबी की कहा था नहीं। और फिर घुमाए के उस जगह। हाँ, मैं फील्ड में चल जब नहीं रहा उस जगह में मजा ना के मौके। मेरा दोस्त लोग सब संडे को छुट्टी करते हैं, कहाँ कहाँ मस्त में मेहमान में चले जाते, घूम के आते हैं। हम तो यहाँ में जेल का तरफ फंसा रहता है, हम नहीं करेंगे। वो टाइम पूरा मुँह चलाते रहो मैं, हम नहीं करेंगे यहाँ में, फिर नहीं करेगा, नहीं करेगा, ठीक है, तुमको हम देखेगा कहा। हाँ, तुमको हम देखेगा कहा, तुम कैसा पेड़ काटता, तुम्हारा पेड़ काटना हम देखेगा, तुम कैसा फील्ड में कमाता वो सबको हम देखेगा, नोट करेगा तेरा। अब आज लेके कहता कर फील्ड में भेज देते, जाओ तुम फील्ड में कहलक भेज दिलक। तो कुल्हाड़ी उल्हाड़ी मन के अच्छा से हमरा तो पेड़ मन बोंगा मन काटे के लिए बना ही नहीं। अब भारी पेड़ मन के अढ़ाई दे, जवाबदार के बताई दे कि फलना फलना मन के ऐसे ऐसे पेड़ के बता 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 है, भारी भारी के नहीं बता है, कचरा मन काई थी। उसके बाद में नारियल पेड़ से थोड़े बड़ बड़ मन के पता है। अब शुरू में कूड़ा कचरा के काट के खत्म करके फिर ऐसे ऐसे पेड़ मन के गिरा जाए के कचरा के दवाई वो हिसाब एरिया से काटत रही। तो एखन जितना ही सोलप है ढेरना ऐसन करवाट के पेड़ के होने से घाई मार के सारा चीज के घाई मार के एखन हिने से एक ठो बाढ़ पेड़ के घाई और पलटी मारो जे एक ठो हुदी मारी और सारा होने से पलटी हो जी, ये एरिया खाली हो जी, उसन करत रही। एक एक ठो के पलटी मारबे लो समोसा हुदी मारी सब एकदम सब के लेके चल छोट मोट के सब के समट के गिरा दी। हाँ हाँ उसन करत रही। तो वो अब आज हम जाएगा तेरा काम देखेगा कह रही नहीं, तो इसने कह रही हमें इसने करवाटा है थोड़ा जमीन नीचे से पूरा काट काट के आए छोटे मोटे सबके घाई पलटी मारते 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 ही बड़ा पेड़ के घाई घुसाए के एकदम पूरा रेडी आई। ऐसे घाई मारी जो कि दो कुल्हाड़ी मारल है तो सीधा वो गिरबे करी। अब ओकर आवे के टाइम हमरे के पता है 9 साढ़े 8 के अंदर और 9 के अंदर में बराबर पहुँची। तो आवत है उन्हें से गाछ गिराते आते ये लेकिन खेती सफाई होता है उन्हें से सफाई बढ़ से आवत है गिरा ही सने से। तो इतना हर नाली लेके पहुँच गए लेकिन देखा थी। अब आवत है कहती हमें देखेगा कहते नहीं देखेगा कहीं रहे आवत है कह के हमरे क्या करनी नजीक पहुँचे थे। जैसे नजीक पहुँचे नियर हो कि एकदम सीधा बाढ़ पर के पलटी मारब जे कि सब सब एकदम गिर सुर कर धड़ धुड़ उके एकदम काटा खूटी में कूदवा ना वही सब लगाई। जैसे एकदम गर्मा घोट एकदम थोड़ा सा रास्ता के देखेला और हमरे के देखेला थोड़ा देखेला और हमरे के देखेला काम करत है कि नहीं के कि चोर पकड़े के लेकिन वो आवत है डायरेक्ट आवत है। वो हेड वर्कर के पूछले के लगल फलना फलना कौन साइड आहे के। तो जैसे ये नाली लेके जगह में पहुँच नजीक की ही ऐसे बड़ा पेड़ के पलटी के दिली दो कुल्हाड़ी मार के हटो। हम तो रूल है नहीं हटो कहे के हटो कह के दो कुल्हाड़ी मार दिली दड़बुड़ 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 जावा के ठेल के उन्हें लेगा थे। वो एक ठो पेड़ के सिरा एकदम ओके टोपी तक ओके झोझेर के एकदम उतरा दिलक। थोड़े कन भागे पारलक और सिरा जम्मा एकदम पिटाए के एकदम जमीन में गिर गए। एकदम वो लेट के भागा थे जे कहबे और कहाँ और हमरे के देखा देखी नहीं वो भागिए गेलक डराई गेलक सोइट के गिरा दिलक सिरा के डंडी है तो और तोड़ के आ रहा था खत्म हो तो खत्म हो जाता। तो वो हमरे के देखे कही रहे नहीं एकर से हमरे के काम करके देखा नहीं पड़ता। हमरे के तो रास्ता खुला रहे, हम लोग को क्या मालूम आता चोर खतरा आता है। हम लोग को तो ड्यूटी दिया पेड़ काटना गिराना, हम लोग को आवाज दिया हटो बोल के तो आवाज दिया। हम लोग नई आवाज करने से गलती हम लोग तो हटो करके तो देखिए कि हमारे गिराई तो जाए के एकदम भागे के रास्ता नहीं भेटाते उलटते उलटते जो एकदम सीधा और कहाँ फील्ड में देखा देखी कुछ नहीं सीधा घर। आज मरते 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 बच गया करके ऊपर असिस्टेंट के भी लेके चल गए। दूसरा दिन रोल कॉल में एकदम ऑफिस का दरवाजे में बैठ के कनकी नजर देखा थे कनकी नजर देखा थे कुछ नहीं कहा थे लेकिन गुस्सा से देखा थे। मरा देता था ये लोग को और ज्यादा और कुछ बोल देने से तो ये लोग तो बड़ा बवाल कर देगा और कुछ नहीं कहा लग ये लोग के पहले के साहेब मन कोई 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 को प्यार भी करते रहे और कोई को पूरा खतरनाक भी रहे। वहाँ कैठू रहे कैठू रहे कुर्गी साहब मन निकला वगैरह रहे नहीं। वो टाइम के काम वही मन के तमिल वाला मन चाहे तो बंगाली या तो एखन छपड़ाई जाए। वो टाइम में कभी कभी झगड़ा मन लग जाते, एखन पानी का डरुआ देती रही हमारे मन के, तिगड़ा मत करो नहीं तो हम लोग का तरह दो ठो बल्ली में खड़ा करके पेड़ चढ़ाएगा कटवाएगा कहा तो खामोश हो जात रहे। हाँ। अरे वो तो काम में उसन काम में नहीं रहा है। नहीं नहीं सोब दिन उसने है वो। हाँ। नहीं रहा है। हाँ। खान ले भी तो ना खाए उसन काम मन मुंह से मुंह से। हाँ, खान ले भी वो सब में ना वो काम में ना खाए। एखनो जोन एखन जैसन देखा जाए तो ये हमारे एखन कालापहाड़ में रेड लाइन एखन देख कोई न खाए। हमारे रांचियार भाई फिर बसंदा इतना साल से बसंदा बैठ दिए ना कोई मद्रासी ना बंगाली ना मलयाला के कोई दवाई ले ना खाए। एखन रोड कोनो पक्का बन जे हिया कहाँ कहाँ से टपक के आ जाए रोड किनार किनार झोपड़ी बनाए कैसे भी झोपड़ी बना के रह जाओ भागले भागले नहीं भाग बनी वह मन लास्ट में राजा बन जाए वो लेके तिरपाल के बना ली यार चाय बना शुरू की राय शुरू करवाए। क्या पहले से काला पहाड़ नाम रहा थी? काला पहाड़ तो पहले से कर रहा है। मतलब क्या हिसाब से काला पहाड़ है? इके दूर से काला काला दिसेल नहीं वो हिसाब में कोई नहीं तो पहले से काला पहाड़ तो नहीं पहले से रही है। ये रेड लाइन तो अभी अभी कई है। हाँ नहीं अभी अभी ना। ये काला पहाड़ कौन जगह है पोर्ट ब्लेयर में अंदर में रहने से मन अभी भी पूछे कहाँ में है काला पहाड़? मन नहीं जाने एक बार मौका पूछ ले। काला पत्थर काला पहाड़ नहीं वो गोटे किने उन्हें कौन गोटे कुल किन कौन ठीक है। हाँ ये घाटी में है काला पत्थर। हाँ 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 ओके उसन क्या है ओके कभी कभी कोई चीज बनवा भी नहीं। हाँ उन्हें चल जाए हुआ। अच्छा अच्छा हाँ हाँ वो भी है। अच्छा से अगर ये के एड्रेस नहीं देर से नहीं देर से वहाँ 12 टन से फिर कहाँ गिला? 12 टन से 12 टन से हुआ वही सब काम करते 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 18 साल दिन बीत गए हुई वही एरिया में। शादी भी हुए? हाँ हुई मिडिल एरिया में वो तो मिडिल हो जाए ये है लोग इन्हें साउथ में आधा गिनाल आधा मिडिल में तो हमें मिडिल के अंदर ही में इतना साल गुजारा कर रही तो हुए रहते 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 एकदम मैं तो मुल्क जाबू कहत रहो तो जबरदस्ती लेके आप सोगड़ा करे कैसा सुर साइज में सही से के पकड़ डाँड़ के रो ससुर रहे सोगड़ा मन की टोली के तो यहाँ काटाखड़ी में 12 टन दे था ये नखनले ये बुढ़िया के नाम से दे है तो दे था आवा घर बनावा यहाँ वही भाई कर चलते भाई मन यहाँ से जोर कर लें वो जगह रह के ससुराल के बगल में रह के कोई दिन सिंह नहीं आटी और गुजर बसर करे भी शांति नखे। तो शाम के सामान लाइन के अभी सुबह बंटवारा करे पड़ी सुबह सामान लाइन के अभी दुकान से के शाम तक लेके सिरा दे भाई सब भाई बंद सब अगल बगल में आए वो सारा चीज़ से परेशान में हो गए। ये एरिया से कहीं ना कहीं दूर भागना तब हमारे शांति से रहा उन सब में। ये तो यहाँ भाई मन में रह जाता नहीं पोर्ट ब्लेयर में मोर सर्विस के हिसाब में तो नहीं बन लग और पोर्ट ब्लेयर में कोई नहीं जान परिचय कोई नहीं लड़का मन तो अमर यहाँ बैठल बाद में तो लड़का मन हुआ है लड़का भी सर्विस धर लग ढेर पछे सीनियरिटी एक एक तो ही मने कौन इसी में इमन के एयर भी शुरू होलक नहीं फर्स्ट वाला में हाँ हो फर्स्ट बैच में वो है सर टाइम वो दिन तो उसने हमारा आदमी मन तो खूब पहला बैच में रहे। हाँ हाँ दूसरा दूसरा जाए तो भर जाए। आजकल पीडब्ल्यूडी में फॉरेस्ट में के हर वीडियो बेस लगलक तो एक ठो लाइक कर देबा बगरा से बगरा शेयर कर देबा कमेंट कर देवा कि हमार बुजुर्ग मन का जिंदगी कैसन रहला। फिर कोनो नवा जानकारी के संगे, नवा कोई गोट लेके, फिर कोनो बुजुर्ग कर संगे गोट बात करके, लेकिन नवा वीडियो लेके और मन से भेंट मुलाकात करब। तब तक लगेन धन्यवाद, जोहार।